बड़ी औरत में कितनी ताकत होती है और वो क्या कर सकती है। सावित्री सत्यवान पति नै यम घर तै ल्याई थी। और फिर एक आड़ै बड़ी विलक्षण लाइन बताई भाई, क्यों ताकत, कैसे आती है ताकत। देखो भाई, बिना मेहनत किए, बिना दाम दिए इस संसार में किसे नै कुछ नहीं मिलता। कदे किसे भाई का न्यू वहम हो जाए, अक भाई फ्री में मिलता है। किसी भी चीज को प्राप्त करने के लिए उसकी कीमत देणी पड़े। बिल्कुल ठीक है। कीमत कौन सी देणी पड़े है, किस ढाल की कीमत सै, उसकी के कीमत सै, वा देणी पड़ेगी। आड़ै पंडित जी यूं बता रहे हैं, समझा रहे हैं हमारी बाहण बेटियां नै कि तुम्हारे मां या ताकत कौन सी चीज पर कैसे आती है, इस ताकत की मालिक तुम कैसे बनती हो। तो आड़ै इस लाइन में यह बात बताते हैं पंडित जी, पति के दिल में चित नै ला ले, यानी जो स्त्री अपने पति के दिल में अपना सब किमे चित नै लगा करके, यानी मन, कर्म, वचन से और सब प्रकार से पति के अधीन होना, जैसे भगत परमात्मा के अधीन होता है। जी। इस प्रकार से जो स्त्री अपने पति के सिवाय पर पुरुष की तरफ नजर उठा के भी नहीं देखती, यहाँ तक निश्चय करती है कि दूसरा पुरुष है ही नहीं संसार में, केवल एक मेरा पति है। जी। आड़ै पंडित जी वो इशारा करते हैं कि पति के दिल में चित नै ला ले, मिले ज्ञान की मेवा। मेवा। यानी पूर्ण ज्ञान, त्रिकालदर्शी हो जाती है। जैसे अनसुईया नै दिखा था ना, वो महात्मा आ गया था जंगल में तै, वो चिड़िया चुग्गा करे थी, उसकी ऊपर लटाओं पे बीट कर दिया, जटाओं पे, और उसने फिर भस्म कह दिया, भस्म हो जाओ लंडी की, तो भस्म हो गई थी। और उसका अहंकार हो गया, भाई मैं तो बड़ा तपस्वी हो गया। और जब अनसुईया की तरफ आण के उन्नै अलख जगाई, तो अनसुईया अत्रि ऋषि की सेवा में लगी हुई थी। वा कहण लगी, महाराज जी, 2 मिनट रुको, आऊं सूं, भिक्षा लेके आऊं सूं, 2 मिनट रुक जाओ। तो वो 2 मिनट की बजाय ज्यादा टेम लाग गया, उन्नै रोटी खाई, फिर वो आराम करण लाग गए। फिर उसने दोबारा कही, जब तीसरी बार उन्नै क्रोध मां कही ना, जब अनसुईया बोली, महाराज जी, वो जंगल की चिड़िया ना सै, मैं अपने काम तै निमट लूंगी, जब आऊंगी, खड़्या रहो तुम दोनों। तो उस महात्मा के एकदम दिल में लागी जाके ना कि भाई, इसने चिड़िया का क्यूकर बेरा पाट्या? इसने आड़ै घरां बैठी नै, एक साधारण औरत नै इतना ज्ञान है कि मेरा जंगल में मन्नै यो काम करे था, चिड़िया भस्म करी थी। और इन्नै आड़ै बैठी नै बेरा, चिड़िया भस्म कर दी थी, वो जंगल की चिड़िया ना सै महाराज जी, जो भस्म हो गई थी। मैं आऊंगी, जब मन्नै टेम लागण दे, तो जब आऊंगी लेकर, भिक्षा लेकर आऊं मैं। तो उसके पायां में पड़ गया था। तो आड़ै पंडित जी वो ज्ञान का बता रहे हैं, वो बात बता रहे हैं कि तेरे मां इतनी ताकत आ जाएगी, तू वो त्रिकाल की बात जान लेगी, तीनों कालों की बात जानण लग जाएगी, और जो तू कह देगी, जो तेरे मुख तै लिकड़ जाएगा, वो सत्य होगा, उसमें लेश मात्र भी असत्य नहीं पाओगे। इतनी तेरे मां शक्ति आ जाएगी। जी। तो आड़ै पंडित जी ने बड़े वर्णन करके, बड़े विलक्षण ढंग से या बात बताई। और फिर तीसरी कली में एक और सती का उदाहरण देते हैं। जी। यो तो आड़ै दो सतियों का तो आड़ै उदाहरण था। और एक तीसरी कली में एक सती का और उदाहरण देते हैं। जी। सती सांडली जाण गई, यो बेस्यां के घरां जागा। और कोढ़ी पति नै ठा के चाली। भवसागर तर जाएगा। भवसागर तर जाएगा। मांडप ऋषि नै श्राप दे दिया, यो दिन लिकड़े मर जाएगा। और कह्या सती नै मेरे वचन से, सूर्य देव भी गिर जाएगा। भाई, इसी को, होया घोर अंधेरा जगत में। इसी कौन सती, इसी कौन कष्ट की कष्ट की देवा। यानी होया घोर अंधेरा जगत में, इसी कौन कष्ट की देवा। और ईश्वर के तुल समझ पति ने पार तार दे खेवा। खेवा। और ये दिखाया इसमें तीसरी कली में कि एक बेकार शरीर को, या भी एक ब्राह्मण की लड़की थी, वैसे तो दंत कथा में पंडित जी ने भी दो तीन जगह दो तीन तरह का वर्णन कर रखा है। किते राजा की लड़की बता रखी है उसमें, सावित्री में तो। सावित्री में कथा है ना। लकड़हारे में तो एक ब्राह्मण की कह रखी है। लकड़हारे में तो एक ब्राह्मण की, और सावित्री में भी एक वर्णन है उसका, राजा की लड़की का। तो वैसे दंत कथा में है, लेकिन लेख में जो आया ना, देखा हमने, टोह्या, तो ये ब्राह्मण की लड़की थी। अत्रि ऋषि ब्राह्मण था और अनसुईया भी ब्राह्मणी थी। तो उसकी यह शिष्य थी। उसके पास जाया करती है सवेरे 4 बजे रोजाना। और जब एक दिन या गई तो इसने प्रश्न किया कि माता, मेरा पति, मन्ने भी पति चाहिए, जवान होगी, इसके बिना तो औरत का गुजारा नहीं, तो मैं किसके साथ शादी करूं, कैसा पति चाहिए मेरे को, जो मेरे अनुकूल हो, जो मैं चाहूं वो काम करे, घर गृहस्थ में ज्यादा विलीन ना हो, आसक्त ना हो। तो अनसुईया ने इसको यूं बताया था कि बेटी, तुम एक काम करिए, ईब जो तू घर न जा ना, और जो दरवाजे पर, शहर के दरवाजे पर जो तने पा जाए, उसके साथ तू अपनी शादी कर दिए, तेरा उससे भी कल्याण हो जाएगा। तो ऐसा उसका लेख आवे है। या जब गई, दरवाजे के भीतर बड़न लागी, तो किसे कोढ़ी का एक टोकरा रख्या था। और ये थे तो ऋषिये, ये फिर बाद में तो ऋषि होए, और इनके नेत्र भी ठीक हो गए थे अश्विनी कुमारां के द्वारा। ये जो पाछे मकरवती लड़की का, राजा की लड़की थी ना, उसने जो च्यवन ऋषि की आंख फोड़ दी थी, उसने भी अपने पतिव्रत धर्म, तो इसके लिए उसका वर्णन है कि वृद्ध पति की सेवा करके भारी सुख पाई थी। जी। उसने भी जो है ना, पतिव्रत धर्म का पालन कर कर अश्विनी कुमारां के द्वारा औषधि लेकर के और उस आंधे की आंखें जो है ना, पूरी ठीक करवा ली थी। और उसने फिर अपने आज च्यवनप्राश बना करके और जवान अवस्था प्राप्त कर ली थी च्यवन ऋषि ने। यानी उसके ही उम्र का, उम्र प्राप्त कर ली थी। ऐसा उनका लेख आता है। जी। तो इस सती सांडली का भी ये कथा में आता है कि उस कोढ़ी पति की सेवा करके, अब वो असलियत में तो यूं था, उसमें लेख में दे रख्या उसकी चरित्र में कि एक सभा हो रही थी चौपाड़ में और वहां पर विद्वान लोग आ रहे थे। और उसने शाम के समय में उसने बताया, सती सांडली ने बताया अपने पति को कि ऐसे ऐसे आज तो चौपाड़ में जो है ना विद्वान लोग आ रहे हैं, एक सभा हो रही है और ज्ञान की, भगवान की चर्चा होगी वहां पर। 2 घंटे चले, 3 घंटे चले, 2.5 घंटे चले। तो वो कोढ़ी कहने लगा कि मेरे को भी ले चल। तू जागी? हाँ, मेरा तो विचार है, मैं चली जा, सुण आऊं। तले बैठ के चौपाड़, पहले औरत चौपाड़ में नहीं बड़्या करती। कि तू मेरे को भी ले चल, तो मैं भी सुण आऊंगा। और उसकी सेवा तो उसका भाव बदल गया था, क्योंकि भाव बदल जाते हैं सत्संग से। इसलिए तो रामायण में एक चौपाई आती है, बड़ी विलक्षण बात है संगत के बारे में। बारू बारू बास नरक करूँ ताता, पर दुष्ट संग नहीं देहु विधाता। तो उस सती सांडली का संग करने से उस व्यभिचारी कोढ़ी पति के विचार बदल गए थे और परमात्मा में उसकी वृत्ति जुड़ गई। तो उसमें लेख में दे रख्या उसकी चरित्र, जीवनी चरित्र में, कि वो कहने लगे, मेरे को भी ले चल, मैं भी देखूंगा, मैं भी सुण आऊंगा। तो वह उसने लेके गई और चौपाड़ में जा करके जे पर वो टोपरा तार दिया उसका, और वो उसने कहने लग्या कि तू आड़े खड़ी हो जा, आड़े भीत के सहारे खड़ी हो जा, तू आड़े जंगले के सहारे खड़ी होकर सुन ले और मैं भीतर से सुण आऊंगा। और उसने आवाज दी, दो आदमी आकर के और उसने ठा लेगे टोपरे में भीतर। और सर्दी का मौसम तो बताओ है, ऐसा लिख्या है उसकी जीवनी में कि पोह का महीना था और बादल छाए हुए थे, बारिश आ गई और वह पतराड़ के नीचे खड़ी थी। और पतराड़ ऊपर पड़ता रहा और वह जड़े उसने कही थी ना, उड़े खड़ी रही, क्योंकि पतिव्रत धर्म का पालन करना यही नेम था कि जहां उसके पति ने इशारा करके कही थी ना, "तू आड़े खड़ी हो जा," वह उड़े खड़ी होगी। और वो पतराड़ बारिश हुई, इतने घंटा हुई, आधा घंटा हुई, इतने ऊपर पड़ेगा और वह उड़े ते हली नहीं। और वह सभा जो सै ना चली, घंटा चली, 1.5 घंटा चली, वह जब सभा खत्म हुई तो उन्होंने जा करके टोपरा वो जेब पर ल्या कर रख्या और वह उसने लेकर के चाली। इतने बादल छाए हुए थे और रात अंधेरी थी। और 10 का या 11 का या 9 का टाइम हो गया था, यानी बिल्कुल अंधेरा था। और वह लेकर जो सै ना रास्ते पर का जाती, वहां पर रास्ते में जो सै ना मांडप ऋषि किसी राजा के द्वारा सूली पर टांग रख्या था। और जब टोपरा उसकी जड़ के लिकड़ी तो टोपरा उस सूली के लग गया और बस सूली लरजी ना, जब वो हली तो मांडप ऋषि का दर्द होया। क्योंकि वो उसने सूली पर टांग्या ना, तो ऐसा बताते हैं कि सूली होती है ऊपर तो पैनी और तले तो चौड़ी न्यू तिरछी होती चली जा चौड़ी। और चिरकन उसमें वजन से, अपने वजन से ही चीर देती है वह, और दो फाड़ हो जाती है, मर जाता है। लेकिन मांडप ऋषि योगी थे, राजा ने दंड दे करके, उसने गलती भी नहीं करी थी। कोई बचपन में गलती करी होगी, ऐसा लेख भी देते हैं, लेकिन उस वक्त जिस गलती की सजा वो भुगत रहा था, वह गलती उसने नहीं करी थी। तो मांडप ऋषि ने योग बल से समाधि लगा करके अपने प्राण खींच लिए और शरीर को ऊपर खींच, वजन खींच लिया शरीर का ऊपर ने। उस जितनी भी सूली उसका चुभी चल रही थी, उतनी ही रहगी और वो जो सै ना चरे नहीं। और यूं कह दिया मांडप ऋषि ने कि भाई आड़े बैठे रहेंगे, हमने क्या दिक्कत है, हमने तो परमात्मा का भजन करना आड़े और अच्छा बढ़िया। तो जब वह टोपरे की बाड़ लाग गई, वह सूली हली, तो उसकी काया में जो सै ना बस नोक गड़ रही थी ना, उसमें दर्द होया। तो दर्द होने तो उसको जो सै ना थोड़ा सा क्रोध आया, भाई कौन मूर्ख है, यानी मूर्खपणे पे। और असलियत ये है कि ईश्वर की यही लीला कहते हैं, दिव्य लीला जिसको कहते हैं। जी। व्यवहारिक लीला नहीं थी ये, एक दिव्य लीला थी जो अनोखा दिखाया। यानी दिव्य लीला वो होती है जो इन नेत्रों से देखी नहीं जा, और इन नेत्रों से देखी भी जाए तो उसका स्वरूप बदल करके दिव्य स्वरूप होता है उसका। तो ऐसा दिखाया कि किसी ने पता नहीं लग्या संसार में, ऐसा बताते हैं कि किसी को पता नहीं लग्या, लेकिन उसके श्राप से और उसके सतीत्व से 11 रोज तक सूर्य भगवान निकले नहीं। जब देवता ब्रह्मा, विष्णु, शिव कट्ठे होकर के और इंद्र आदि देवता कट्ठे होकर के और सती सांडली के पास आए कि बेबे, तने तो विधान बदल दिया सारा, सूर्य देव को लिकड़न दे। तो जब उसने यूं बताया कि मैं सूर्य को नहीं लिकड़े, सूर्य नहीं लिकड़ेगा, मैंने वो रोक दिया। मैं नाटगी, सूर्य भगवान से प्रार्थना करके नाटी हूं, मैंने विनती करी है, वैसे नहीं रोक्या, मैंने अपने अहंकार से नहीं रोक्या, मैंने विनती करी है कि हे सूर्यदेव, मैं पतिव्रता औरत हूं, अगर आप उगोगे तो मेरा पति नहीं रहेगा, इसलिए आप मुझ पर कृपा करो। तो सूर्य भगवान ने मेरे को आदेश दे रखा कि तू चिंता मत करे, मैं निकलूंगा नहीं, आऊंगा नहीं, भूलोक पर आऊंगा नहीं। तो वे कहण लगे ऋषि, भाई फिर तू क्यूकर माने? कि न्यू तो ना मानूं, मेरे पति ने जो है ना जिंदा रखो। तो सारे के सारे देवता ऐसा बताते हैं, ये विधान है जो पंडित जी ने इसका वर्णन किया ना, उसके बारे में बता रहे हैं। समझ ले भाण बेटी कि औरत में कितना बल होता है कि सारे देवता इस बात से जो सै ना इनकार करगे कि ये ऋषि का वचन हम नहीं मिथ्या कर सकते। हमारे मां इतनी सामर्थ्य नहीं है। भगवान विष्णु भी, भगवान ब्रह्मा भी जो सृष्टि के रचयिता, भगवान रुद्र भी जो सृष्टि के संहारक हैं, वो सब इंद्र भी, सब नाटगे देवी देवता कि भाई हम ये नहीं कर सकते। फिर सब ने विचार कर कर ब्रह्मा भगवान और भगवान विष्णु कहण लगे कि भाई मैं जाणता हूं या किसकी बात मानेगी, इसकी गुरु ने ल्याओ, और उस समय या सामर्थ्य है। तो वो भी औरत थी, म्हारी बाहण बेटी, ये समझ लें कि अनसुईया अत्रि ऋषि की स्त्री थी, गृहस्थी थी। अनसुईया ने संतान भी उत्पन्न की। जी। और यहां तक अपना बल दिखाया है कि भगवान ब्रह्मा, विष्णु, शिव को भी अपने पुत्र रूप में बना करके और गोड्या में लेकर के दूधी पिलाई है। इतनी ताकत दिखाई है अनसुईया ने अपनी। ये पाछे भी एक बार बताया था एक वीडियो में। जी, जी। कि औरतों में क्या होता है, कितनी बलवान होती है और कितनी आध्यात्मिक ताकत होती है औरत में। तो उनके कहने से उसने बुलाया गया, उसको बुलाया गया अनसुईया को। और जब अनसुईया ने आकर के और सती से पूछा कि हे बेटी, क्या बात होगी, आप इनका कहना क्यों नहीं मानती, आप सूर्यदेव को क्यों नहीं लिकड़न देती? कि माता ऐसा ऐसा है। तो अनसुईया ने, ऐसा लेख आता है कि अनसुईया ने उस कोढ़ी को आशीर्वाद दिया कि बेटी, मांडप ऋषि का कथन तो सत्य है, लेकिन मैं इसको आशीर्वाद देती हूँ, मैं इसको वर देती हूँ, मैं इसको वरदान देती हूँ, इसको उम्र कर देती हूँ कि यो मरेगा नहीं, मूर्छित जरूर होगा। और मूर्छित होकर के इसका शरीर जो है ना, स्वर्ण जैसा हो जाएगा सूर्य भगवान की कृपा से। जब सूर्य भगवान की किरण इस पर पड़ेगी, पहली किरण से इसका शरीर जो है ना, हष्ट पुष्ट हो जाएगा और इसका यो रोग निवृत्त हो जाएगा, दूर हो जाएगा। जी। तो ऐसा बताते हैं कि ऐसा ही हुआ। तो आड़े पंडित जी ने जो बताया है ना, बड़े विलक्षण ढंग से, यानी औरतों की महिमा बताई है पंडित जी ने। ये गावना नहीं है, ये उन औरत जो ख्यातिमान औरत हुई, जो जगत में विख्यात औरत हुई, कि उनका उदाहरण बताया पंडित जी ने कि बेटी तुम ऐसी हो सकती हो, अगर चाहो तो इतनी ताकतवर बन सकती हो, वा ताकत हासिल कर सकती हो। हाँ, चौथी कली तो फिर यूं है कि यो पंडित जी ने उनका वर्णन बताया जो राजा होते हुए, यानी और राजकाज के कार्य करते हुए भी और सारे काम करते हुए, गृहस्थ आश्रम का पालन करते हुए वो शक्ति दिखाई कि किते तुम उलझो कोनी। आड़े यो उदाहरण इसलिए जो चौथी कली में दिया पंडित जी ने कि भाई किसी भी प्रकार तुम उलझ के ना खड़ी हो। जी। कि न्यू मान लो भाई मैं तो इस धंधे में बिजी सूं या मेरे को यो काम करना पड़ेगा, यो करना पड़ता है, कुछ भी करती हुई केवल एक पति ही परमेश्वर मान करके और कुछ भी खाती पीती, कुछ भी करती हुई, यानी जो शास्त्र विहित कर्म है उनको करती हुई, इसमें राजा की राणियां ने भी या ताकत हासिल करी। केकई, कुंती और दमयंती, नार सुलोचना तारा, ये चारों, चार है ना, पांच होगी। इनके उदाहरण हैं। जी। कि केकई ने तो एक छोटा सा काम करया था, एक छोटा सा काम करया था, पतिव्रता तो थी ही थी, लेकिन वक्त पड़े पर जब भीड़ पड़ी अपने पति में, लड़ाई के मां उसके अर्थ की धुरी टूट गई थी। ऐसा लेख भी आवे है। जी। और दंत कथा में भी आवे है। तो उसने, केकई ने अपने हाथ दे दिया था धुरे की जगह कि महाराज आप जो है ना, और उसको कहा, घायल हो गया फिर दशरथ, जब उसको कहा सारथी को कि भाई महाराज अर्थ ने एक और तरफ ले चल, फिर सारे काम ठीक कर लेंगे। तो एक ओर ने ले जा करके एक न्यू कहें सै, एक पैर तै हाथ लड़ता रहा, हाथ धरे की जगह हाथ तै पकड़े नहीं इसको, और पहिया जो सै ना अर्थ को गिरण नहीं दिया। तो आड़ै पंडित जी इसलिए जो सै ना कैकई का एक छोटा सा उदाहरण दे रख्या है पंडित जी ने बड़े विलक्षण ढंग से। कैकई कुंती दमयंती नार सुलोचना तारा, और कैकई जुड़ी पति के अर्थ में, दिया पति को सहारा। ऐसे है ना? जी। फिर? कर मर्दाना भेष चली। कर मर्दाना भेष कामनी चली, लेके तेग दुधारा। और भीमसेन की बंध छुड़ाई, कर जिंदगी का गारा। बड़ी विलक्षण बातें हैं। ये उन सतियों के नाम हैं जिन्होंने वो काम करके दिखाए हैं जो आदमी नहीं कर सकते। भीम कितना बलवान था, लेकिन वो उलझ गया था एक बार। तो जो उनकी पत्नी थी हिडम्बा, हिडम्बा। पहली पत्नी थी वो, उसने वहीं पर अपने प्राण दे दिए। यानी इतनी घायल होगी थी लड़ती लड़ती कि भीमसेन की बंध छुड़ा करके और उनको मार करके यक्षों को, और भीमसेन ने जब वा संभाली तो हडम्बे ने यूं कहा कि महाराज, इब मैं अपने प्राण छोड़ूंगी, बस मन्नै इतना चाहिए। मेरा कार्य पूर्ण हो गया, मैं इस्से बात खातर थी, और अपने प्राण दे दिए। पंडित जी ने आड़ै वो बता। जी। कर मर्दाना भेष कामनी चली, लेके तेग दुधारा, और भीमसेन की बंध छुड़ाई, कर जिंदगी का गारा। कह लखमीचंद भीड़ पड़ी में, जी। आप हरी सुध लेवा। भाई, पण ईश्वर के तुल समझ पति नै, पार लगा दे खेवा। खेवा। ये पंडित जी ने देखो कितनी विलक्षण बात सावित्री यानी पूर्णमल के किस्से में, पूर्णमल कहे सै, अपनी माँ ताईं कहे सै। जी। बड़ी विलक्षण बातें हैं कि रे माँ तू के कित बहक री है, ऐसी ऐसी सती हुई है। पति ही परमेश्वर है। औरत के लिए बड़ी विलक्षण बातें हैं। ये भी दर्शाया है पंडित जी ने कि औरत नै व्रत तप करण की कोई जरूरत नहीं, कहीं जाण की भी कोई जरूरत नहीं। औरत में वो शक्ति आ जाती है पति सेवा से, जो पतिव्रत धर्म का पालन करे तो उसका मुकाबला करने वाला कोई भगवान भी नहीं हो सकता। भगवान नै भी उसकी बात मोड़ी नहीं जा सकती।